ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री बस्तर स्वास्थ्य योजना के तहत 36 लाख लोगन के हेल्थ स्क्रीनिंग अउ आयुष्मान कारड निर्माण के कारज 13 अप्रैल ले शुरू होही। राज्य सरकार ह प्रवासी मजदूर मन ल राहत पहुंचाए बर 5 किलो के गैस सिलेंडर देवाए के निर्णय ले हे। सबो जिला कलेक्टर मन ल निर्देश जारी। अउ कांकेर जिला के चारामा तीर सड़क हादसा म छह लोगन के मौत, तीन झन गंभीर रूप ले घायल होगिन। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री बस्तर स्वास्थ्य योजना के तहत 36 लाख लोगन के हेल्थ स्क्रीनिंग अउ आयुष्मान कारड निर्माण के कारज 13 अप्रैल ले शुरू करे जाही। एखर शुरुआत सुकमा जिला ले होही। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज नवा रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय स्मृति स्वास्थ्य विज्ञान अउ आयुष विश्वविद्यालय म आयोजित All India Health Sciences Vice Chancellor Meet ल संबोधित करत ये जानकारी देइन। सम्मेलन ल संबोधित करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि ये आयोजन म स्वास्थ्य शिक्षा अउ चिकित्सा क्षेत्र म नवाचार के बड़का आदान प्रदान होही, जउन अवइया बेरा म मील के पत्थर साबित होही। मुख्यमंत्री ह राज्य म स्वास्थ्य अधोसंरचना के तेजी ले विस्तार के गोठ करत किहीन कि राजधानी क्षेत्र म मेडिसिटी हब विकसित करे जावत हे, जेखर तहत 5000 बिस्तर वाला सुपर स्पेशलिटी अस्पताल स्थापित करे जाही। केंद्रीय युवा कार्यक्रम अउ खेल मंत्रालय के अंतर्गत माय भारत छत्तीसगढ़ के डहार ले नवा रईपुर म 12 अउ 13 अप्रैल ले माय भारत बजट क्वेस्ट के आयोजन करे जाही। माय भारत छत्तीसगढ़ के राज्य निदेशक पत्रकार वार्ता म बतइन कि 12 अप्रैल के नवा रईपुर के राजीव गांधी भूजल प्रशिक्षण अउ अनुसंधान संस्थान म नारी शक्ति विकसित भारत के आवाज विषय ऊपर महिला युवा संसद आयोजित करे जाही, जेमा महिला आरक्षण विधेयक ऊपर संरचित संसदीय शैली के चर्चा म माईलोगन प्रतिभागी भाग लिहीं। उहें, 13 अप्रैल के नवा रईपुर के ट्रिपल IT म आयोजित कार्यक्रम म केंद्रीय बजट के क्षेत्रीय पहलू ऊपर गोठबात करे जाही, जेमा छत्तीसगढ़ के 471 चयनित प्रतिभागी राष्ट्रीय अउ राज्य स्तरीय टॉपर के संग भाग लिहीं। ये कार्यक्रम ह देश के 17 जगह आयोजित करे जाही, जेमा 15,000 ले जादा युवा हिस्सा लिहीं। बता दन कि ये कार्यक्रम ल प्रधानमंत्री ह वर्चुअल माध्यम ले संबोधित करही, जेमा केंद्रीय युवा अउ खेल मंत्री मनसुख मांडविया घलो शामिल होही। राज्य सरकार ह प्रवासी मजदूर मन ल राहत पहुंचाए के उद्देश्य ले 5 किलो के free trade LPG gas cylinder देवाए के निर्णय ले हे। खाद्य विभाग ह एखर ले जुड़े दिशा निर्देश सबो जिला कलेक्टर मन ल जारी कर दे हे। आदेश म प्रवासी मजदूर मन ल गैस सिलेंडर संबंधित वितरण केंद्र ले दे जाही अउ ओखर बर हितग्राही मन ल पहिचान प्रमाण के रूप म आधार कारड अउ श्रम विभाग डहार ले जारी पंजीयन प्रमाण पत्र देखाय बर परही। जरूरी दस्तावेज के सत्यापन के बाद ही पात्र हितग्राही मन ल नवा कनेक्शन अउ रिफिल सिलेंडर उपलब्ध कराय जाही। प्रदेश म आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के तहत दिशा निर्देश मन के पालन नइ करइया 59 अस्पताल मन के खिलाफ कार्रवाई करे गिस। राज्य नोडल एजेंसी राष्ट्रीय स्वास्थ्य प्राधिकरण के मानक के अनुसार ये कार्रवाई करे गिस हे। उहें, निर्धारित बेरा म जरूरी जानकारी अपडेट नइ करे म 21 ठन अस्पताल मन ल निलंबित करे गे हे। उहें, 12 ठन अस्पताल मन ल जानकारी अउ प्रश्न के उत्तर पूरा करे तक निलंबित कर दे गे हे। एखर अलावा 26 ठन अस्पताल मन के भुगतान अउ पूर्व स्वीकृति ऊपर रोक लगाए गे हे। एती राज्य नोडल एजेंसी ह सब्बो अस्पताल मन ले पोर्टल म निर्धारित बेरा म सब्बो जरूरी जानकारी अउ दस्तावेज अपलोड करे बर किहिस हे। प्रदेश म अवइया नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत आम अउ उपचुनाव के तैयारी शुरू हो गे हे। ये चुनई मई-जून महीना म संभावित हे। एखर बर मतदाता सूची के प्रारंभिक प्रकाशन 13 अप्रैल के करे जाही। 20 अप्रैल तक दावा आपत्ति लगा सकही अउ 27 अप्रैल तक उंखर निराकरण करे जाही। मतदाता सूची के आखिरी प्रकाशन 5 मई के करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। कांकेर जिला म राष्ट्रीय राजमार्ग 30 म दू ठन कार के जोरदरहा टकराय ले छह झन लोगन के मउत होगे। उहें, तीन झन आने लोगन गंभीर रूप ले घायल होगिन। पुलिस के मुताबिक, ये लोगन बिहाव के बाद अपन गांव उड़कुड़ा चारा म लहुटत रिहिन हे। इही बेरा नाथेनवा गांव के तीर उंखर कार ह एक ठन आने कार ले टकरा गिस, जिहां छह लोगन के मउत होगे। उहें, तीन झन गंभीर रूप ले घायल मन ला कांकेर के अस्पताल म भर्ती कराय गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए घटना ऊपर दुख जतावत मृतक मन के परिजन के प्रति शोक प्रकट करिन। उहें, दुरूग जिला के पुलगांव थाना इलाका के कोनारी गांव के तीर काली एक ठन चारपहिया गाड़ी के टक्कर ले फटफटी सवार दू झन के मउत होगिस। उहें, चारपहिया वाहन सवार दू झन आने मनखे घायल होगिन। शिक्षा के अधिकार अधिनियम के तहत प्रदेश के निजी स्कूल मन ल नर्सरी या पहली कक्षा म 25 प्रतिशत सीट आरक्षित करना अनिवार्य हे। एखर एवज म सरकार ह प्रति छात्र खर्चा के आधार म स्कूल मन ल प्रतिपूर्ति राशि के भुगतान करथे। सबो निजी स्कूल मन ल आरटीई के प्रावधान के तहत मान्यता दे गे हे। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सोज गोठ किहिन हे कि प्रदेश म निजी स्कूल मन के मनमानी बर्दाश्त नइ करे जाही। पालक मन ल कोनो प्रकार के परेशानी नइ होए ल दे जाही। उंखर शिकायत ऊपर तुरते कार्यवाही करे जाही। मुख्यमंत्री ह यहू किहिन कि यदि कोनो घलो स्कूल ह नियम के उल्लंघन करही, त उंखर ऊपर सख्त कार्यवाही करे जाही। भारतीय थल सेना म अग्निवीर भर्ती बर ऑनलाइन आवेदन करे के आज आखिरी तारीख हे। जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र के अनुसार इच्छुक आवेदक भारतीय सेना के वेबसाइट www.joinindianarmy.nic.in म आवेदन कर सकत हें। पुरुष मन बर अग्निवीर म जनरल, तकनीकी, लिपिक, स्टोर कीपर अउ ट्रेडमैन के पद म भर्ती करे जाही। उहें, सेना पुलिस, स्थायी कैडर, नर्सिंग असिस्टेंट, वेट अउ सिपाही फार्मा के महिला पद म भर्ती करे जाही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ये दारी रेलवे डहार ले यात्री सुविधा के संग माल लदान के क्षेत्र म बीते वित्तीय बछर म हासिल करे गे उपलब्धि ऊपर रईपुर रेल मंडल प्रबंधक दयानंद ले ले गे भेंट वार्ता के प्रसारण करे जाही, जेला काली 11 अप्रैल के आकाशवाणी केंद्र रईपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। बलौदाबाजार पुलिस ह आईपीएल क्रिकेट म ऑनलाइन सट्टा खेलइया अंतर्राज्यीय गिरोह के खुलासा करत 16 झन आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। पुलिस अधीक्षक भावना गुप्ता ह बतइन कि 4 अप्रैल के भाटापारा रेलवे स्टेशन के तीर अजय बत्रा ल मोबाइल ले ऑनलाइन सट्टा खेलावत पकड़े गे रिहिस। जांच म हिमाचल प्रदेश ले एक ठन गिरोह के ऑनलाइन सट्टा संचालित करे के पता चलिस। एखर बाद पुलिस ह हिमाचल प्रदेश के सोलन जिला के परवानू इलाका म एक ठन किराया घर म छापा मार के 16 झन आरोपी मन ल गिरफ्तार कर लिस। आरोपी मन ले अब्बड़ अकन जिनिस घलो जब्त करे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। साझा प्राकृतिक संसाधन कॉमन्स के सुशासन अउ सामुदायिक संरक्षण विषय ऊपर केंद्रित दू दिवसीय कॉमन्स कन्वीनिंग के आयोजन नवा रईपुर के Tribal Research and Training Institute म करे गिस। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के डहर ले प्रश्न पत्र लीक होए के बाद रद्द करे गे 12वीं के हिंदी परीक्षा आज दोबारा होइस। प्रधानमंत्री इंटर्नशिप योजना के तहत दुरूग के उदय प्रसाद शासकीय पॉलिटेक्निक म 30 मार्च ले चलइया विशेष शिविर 29 अप्रैल तक चलही। एंटी करप्शन ब्यूरो के टीम ह रईपुर के क्षेत्रीय परिवहन कार्यालय के लिपिक ल 14,000 रूपिया रिश्वत लेवत रंगे हाथ गिरफ्तार करिस। अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष अमित बघेल ल हाईकोर्ट ले अंतिम जमानत मिल गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री बस्तर स्वास्थ्य योजना के तहत 36 लाख लोगन के हेल्थ स्क्रीनिंग अउ आयुष्मान कारड निर्माण के कारज 13 अप्रैल ले शुरू होही। राज्य सरकार ह प्रवासी मजदूर मन ल राहत पहुंचाए बर 5 किलो के गैस सिलेंडर देवाय के निर्णय ले हे। सबो जिला कलेक्टर मन ल निर्देश जारी। अउ कांकेर जिला के चारामा तीर सड़क हादसा म छह लोगन के मौत, तीन झन गंभीर रूप ले घायल होगिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।